त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार भाई। कइसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के कुछ ऐसे सदस्य हे जो भारत के स्वतंत्रता संग्राम म शामिल होए रिहिन हे, यानी कि संगवारी हो, अंग्रेज के साथ लड़ाई होए रिहिन हे और भारत ला आजाद जब होइस तेन म शामिल होके छत्तीसगढ़ के आज स्वतंत्रता सेनानी के रूप म कहलावत हे। यानी कि भाई हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत बड़े गर्व के बात हे। तेखर बारे म आज हमन पूरा जानबो और साथ ही साथ भाई एखर जानकारी ले से पहिली आप मन ला यहू बताना चाहत हूँ कि आप मन नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, काबर कि भाई अइसने हमेशा नवा नवा जानकारी हमर छत्तीसगढ़ के बारे म मिलते रही एखर पाय के। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ म कुछ ऐसे सदस्य हे जो स्वतंत्रता संग्राम म शामिल होके अपन बहुमूल्य समय के साथ साथ सक्रिय रूप से काम करे रहिन हे। और सक्रिय रूप से जब काम करे रहिन हे भाई, तो भारत ला आजाद होइस और आजाद होए के बाद भारत के आजादी म एमन स्वतंत्रता सेनानी के रूप म छत्तीसगढ़ के नाम ला रोशन कर दिन। त आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो कि पहली नंबर म हे और पहली रूप म हवय संगवारी हो, जो कि वीर नारायण सिंह जी, जो कि छत्तीसगढ़ के बहुत बड़े राजा हरे और साथ ही साथ छत्तीसगढ़ के छत्री भी कहे जाथे। ओखर बाद दूसरा नंबर म आथे संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ हनुमान सिंह, और तीसरा नंबर म आथे संगवारी हो बाबू छोटेलाल श्रीवास्तव जी, और चौथा नंबर म आथे संगवारी हो पंडित रविशंकर शुक्ला जी, और पांचवा नंबर म आथे आप मन ला बताना चाहत हूँ खूबचंद बघेल जी। और एखर अलावा यहू बात बताना चाहत हूँ भाई, मगर इमन पांचों आदमी भाई अंग्रेज के साथ लड़ाई लड़े रहिन हे स्वतंत्रता संग्राम बर और भारत ला आजाद कराए म साथ दिए रहिन हे, अपन बहुमूल्य समय दिए रहिन हवय, जो कि सक्रिय रूप से काम करे रहिन हे। और ये पांच लोगन जोन हवय संगवारी हो, ये पांच लोगन के अलावा आदिवासी समाज से ताल्लुक रखने वाला, जो कि हमर भारत के धरोहर और भारत म इंखर डंका बजथे, यानी कि संगवारी हो, इंखर बिना भाई हमर छत्तीसगढ़ भर नहीं, पूरा भारत देश ह पहचानथे। और आदिवासी भाई हमर छत्तीसगढ़ के मन, जो कि ओखर नाम हवय वीर गुंडाधुर जी और मांझी राम गोंड़ जी, ई मन भी भारत ला आजाद करे बर अपन बहुमूल्य समय के साथ साथ सक्रिय रूप से काम करे रहिन हवय। और ये हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत गर्व के बात है। और ये सब झन के बारे में आज हमन जानबो। और साथ ही साथ भाई यहू बताना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के मन स्वतंत्रता सेनानी के रूप में भी जाने जाथे। त आप मन ला बताना चाहत हूँ भाई, आप मन वीडियो में बने रहो। अब बात करत हूँ भाई हमर छत्तीसगढ़ के स्वतंत्रता सेनानी के बारे में, जो कि छत्तीसगढ़ के पहली स्वतंत्रता सेनानी माने जाथे वीर नारायण सिंह जी ला। और वीर नारायण सिंह जी के पहली प्रमुख काम ये रहिस हे संगवारी हो, जो कि 1857 म एह जो संग्राम होए रहिस हे, विद्रोह होए रहिस हे, ओमा एह शामिल रहिस हे। और उही बीच म भाई एह अंग्रेज के खिलाफ बगावत भी करे रहिस हे, लड़ाई करे रहिस हे, और साथ ही साथ उही बीच म एकर शहीद भी हो गए। एखर पाए के छत्तीसगढ़ के स्वतंत्रता सेनानी के प्रथम के दर्जा दिए जाथे और साथ ही साथ माने जाथे। अब मैं बात करत हूँ भाई हमर छत्तीसगढ़ के दूसरा नंबर यानी कि हनुमान सिंह जी के बारे में। और हनुमान सिंह जी ला भाई छत्तीसगढ़ के मंगल पांडे कहे जाथे। और ओखर कारण ये है भाई, काबर कि छत्तीसगढ़ के यह सेनानी में से एक माने जाथे। और साथे साथ भाई यह ब्रिटिश जो सैनिक रहिस हे ओखर खिलाफ रहिस हे, बगावत करे रहिस हे, तेखर पाए के। अब मैं बात करत हूँ भाई तीसरा नंबर के, जो कि बाबू छोटेलाल श्रीवास्तव जी के बारे म। बाबू छोटेलाल श्रीवास्तव जी ह छत्तीसगढ़ के प्रमुख स्वतंत्रता सेनानी रहिस हे, जो कि एह भाई एखर जोन मुख्य काम रहिस हे, वो रहिस हवय छत्तीसगढ़ के राष्ट्रीय आंदोलन संगठित करत रहिस हे, यानी कि भाई महत्वपूर्ण एह भूमिका निभाए रहिस हे। एखर वजह से एला छत्तीसगढ़ के प्रमुख स्वतंत्रता सेनानी माने जाथे अउ कहे जाथे। अब मैं बात करत हूँ भाई चौथा नंबर के, जो कि पंडित रविशंकर शुक्ला जी के बारे म। रविशंकर शुक्ला जी ह भाई प्रमुख रूप म कहूँ त आप मन ला बताना चाहत हूँ, वकील रहिस हे और स्वतंत्रता सेनानी घलो रहिस हे। मगर भाई यह साथ ही साथ म मध्य प्रदेश के प्रथम और पहली मुख्यमंत्री के रूप म भी रहिस हे। एखर वजह से और कार्य भी करे रहिस हे, एखर वजह से स्वतंत्रता सेनानी में से एक माने जाथे। अब मैं बात करत हूँ भाई पांचवा नंबर के, जो कि भाई खूबचंद बघेल जी, जो कि एक डॉक्टर रहिस हे और साथ ही साथ भाई यह स्वतंत्रता सेनानी घलो रहिस हे। और एखर मुख्य जेन काम रहिस हे भाई, वो रहिस हे छत्तीसगढ़ म सामाजिक और राजनीतिक सुधार के काम करत रहिस हे, मतलब कि सुधारत रहिस हे। एखर वजह से छत्तीसगढ़ के एला स्वतंत्रता सेनानी माने जाथे। अब मैं बात करथंव भाई हमर छत्तीसगढ़ के आदिवासी के बारे म, जो कि कई ऐसे आदिवासी रहिन हे जो कि स्वतंत्रता जो संग्राम होए रहिस हे ओमा हिस्सा रहिन हे और एह सक्रिय रूप से काम करे रहिन हे, भाग ले रहिन हे। त भाई पहली नंबर म मैं बात करत हंव भाई वीर गुंडाधुर जी, जो कि एह आदिवासी नेता रहिस हे और एकर मुख्य जेन काम रहिस हे भाई, 1910 म एक विद्रोह होए रहिस हे अंग्रेज के खिलाफ बस्तर म, ओखर एह बगावत करे रहिस हे अंग्रेज मन के और लड़ाई लड़े रहिस हे। एखर पाए के छत्तीसगढ़ के एला स्वतंत्रता सेनानी में से एक माने जाथे। अब मैं बात करत हंव भाई दूसरा नंबर के, जो कि छत्तीसगढ़ के मांझी राम गोंड जी बोले जाथे, जो कि एला आदिवासी स्वतंत्रता सेनानी भी माने जाथे और साथ ही साथ भाई एह महात्मा गांधी जी रहिस हे, ओखर आंदोलन म एह हिस्सा लिए रहिस हे, भाग लिए रहिस हे और सक्रिय रूप से काम करे रहिस हे। एखर पाए के एला छत्तीसगढ़ के स्वतंत्रता सेनानी माने जाथे। अब मैं बात करत हंव भाई, ये होगे तो स्वतंत्रता सेनानी जो कि पुरुष के बारे म, मगर छत्तीसगढ़ के महिला कोई पीछे नहीं हटे रहिस भाई। स्वतंत्रता सेनानी यानी कि संग्राम म हिस्सा भी ले रहिन हवय महिला मन। तो भाई आप मन ला मैं बताना चाहत हंव, पहली नंबर म आथे रानी सुबरन कुंवर जी और दूसरा नंबर म आथे मनोबाई और तीसरा नंबर म आथे भाई लीलाबाई और चौथा नंबर म आथे अंजनी बाई और पांचवा नंबर म आथे पार्वती बाई, जो कि महिला ए और साथ ही साथ भाई स्वतंत्रता संग्राम होए रहिस हे, ओमा इमन हिस्सा रहिन हे और छत्तीसगढ़ के स्वतंत्रता सेनानी माने जाथे इमन ला। अब मैं बात करत हंव भाई, भारत ह जब आजाद होइस 1947 के बाद, छत्तीसगढ़ ह भाई मध्य प्रांत यानी कि बरार के हिस्सा म रहिस हे और 1956 म मध्य प्रदेश के साथ में मिले रहिस हे, एक रहिस हे। ओखर बाद भाई छत्तीसगढ़ ह 2000 म अलग होइस हे। त भाई जानकारी जितना भी आप मन ला मैं बताए हंव वो कैसे लगिस हे एला कमेंट म बताहू, और साथ ही साथ भाई अइसने हे जानकारी नवा नवा देखे बर और सुने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू भाई। त फिर ओतका म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।